ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले काली मंझनिया राज्य के मुख्यमंत्री मन ले गोठबात करही। राज्य सरकार ह आने राज्य म फंसे छत्तीसगढ़ के मजदूर, पढ़इया लइका अउ संकट म पड़े लोगन मन बर वापसी खातिर 11 स्पेशल ट्रेन चलाय के योजना बनाय हे। अउ एम्स रायपुर म भर्ती कोरोना संक्रमित छै अउ मरीज ल स्वस्थ होय के बाद आज अस्पताल ले छुट्टी दे दे गीस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले काली मंझनिया राज्य के मुख्यमंत्री मन ले गोठबात करही। देशभर म लॉकडाउन के बाद एहा पांचवां बइठका होही। प्रधानमंत्री ह देशभर म लॉकडाउन ल अउ आसान बनाय के फइसला सहित कोरोना वायरस ले जुड़े मुद्दा म चर्चा करही। राज्य सरकार ह लॉकडाउन के सेती आने राज्य म फंसे छत्तीसगढ़ के मजदूर, पढ़इया लइका, संकट म पड़े लोगन अउ डॉक्टरी इलाज के जरूरत वाले मनखे मन बर वापसी खातिर 11 स्पेशल ट्रेन चलाय के योजना बनाय गे हे। ट्रेन के संचालन चरणबद्ध तरीका ले करे जाही। ट्रेन म आय बर लोगन ल राज्य सरकार डहार ले जारी लिंक म ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाना जरूरी होही। राज्य सरकार डहार ले कहे गे हे कि जउन ह जिहां हे, ओमन ह उहां स्थानीय प्रशासन के संपर्क म रहय। जउन मन ह घर वापसी बर ऑनलाइन रजिस्ट्रेशन नइ करवाय हे, ओमन ह तुरते अपन रजिस्ट्रेशन करवा ले। जइसे-जइसे संबंधित राज्य अउ रेलवे ले अनुमति मिलही, सबो ट्रेन के चरणबद्ध तरीका ले संचालन करे जाही। जिहां जादा मनखे हे, उहां अनुमति के बाद कई चरण म ट्रेन चलाय जाही। छत्तीसगढ़ सरकार ह जउन 11 ट्रेन ल चरणबद्ध करे हे, ओमा पठानकोट पंजाब ले चांपा, साबरमती अहमदाबाद ले बिलासपुर बर दू ट्रेन, विजयवाड़ा आंध्र प्रदेश ले बिलासपुर, लखनऊ उत्तर प्रदेश ले रायपुर बर तीन ट्रेन, लखनऊ भाटापारा बर दू ट्रेन, मुजफ्फरपुर बिहार ले रायपुर अउ दिल्ली ले बिलासपुर बर ट्रेन शामिल हे। राज्य सरकार ह ऑनलाइन रजिस्ट्रेशन बर लिंक घलो जारी करे हे। छत्तीसगढ़ वापसी के इच्छुक मनखे cglabour.nic.in/covid19migrantsregistrationservice.aspx म जाके रजिस्ट्रेशन करा सकथे। अउ ओखर अलावा हेल्पलाइन नंबर हे 0771-2443809, 9109-84992 घलो जारी करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरोना संक्रमण के रोकथाम बर राज्य के नौ जिला ल 1 करोड़ 20 लाख रूपिया के राशि मुख्यमंत्री सहायता कोष ले स्वीकृत करे हे। एमा रायपुर जिला ल 20 लाख, राजनांदगांव, दुरूग, कबीरधाम अउ बिलासपुर जिला ल 15-15 लाख अउ बलरामपुर, रामानुजगंज, सूरजपुर, गौरेला, पेंड्रा, मरवाही अउ मुंगेली जिला ल 10-10 लाख रूपिया के राशि दे गे हे। खबर के मुताबिक मुख्यमंत्री सहायता कोष ले अब तक सबो जिला ल 10 करोड़ 40 लाख रूपिया जारी करे जा चुके हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्रीय कोयला खान मंत्री प्रहलाद जोशी ल चिट्ठी लिखके राज्य के कोल ब्लॉक ले वसूल करे गे उपरहा लेवी के 4000 करोड़ रूपिया ले जादा के राशि उपलब्ध कराय के आग्रह करीन हे। मुख्यमंत्री ह कोयला खान मंत्री ल भेजे अपन पत्र म 23 जनवरी के भेजे गे पत्र के उल्लेख करत किहीन हे कि प्रदेश के निरस्त करे गे कोल ब्लॉक ले पहिली म आवंटित करे गे आठ कोल ब्लॉक के निकाले गे कोयला के एवज म 295 रूपिया प्रति मीट्रिक टन के दर ले राशि केंद्रीय कोयला मंत्रालय डहार ले उपराहा लेवी के रूप म जमा कराय गे हे, जउन ह 4000 करोड़ रूपिया ले जादा हे। श्री बघेल ह ए राशि ल राज्य हित म दे के आग्रह करे हे। ओमन ह कोरोना संक्रमण अउ लॉकडाउन के सेती आय परिस्थिति अउ राज्य सरकार डहार ले कोरोना संक्रमण के रोकथाम बर करे जात उपाय के संचालन बर राशि तत्काल उपलब्ध कराय के बात कहिन हे। एम्स रायपुर म भर्ती कोरोना संक्रमित छै अउ मरीज ल स्वस्थ होय के बाद आज अस्पताल ले छुट्टी दे गे हे। एमन ल मिलाके पाछू 24 घंटा म कोरोना संक्रमित 11 मरीज स्वस्थ होके घर लौट गे हे। आज जउन छै मरीज ल एम्स रायपुर ले छुट्टी दे गे हे, ए सबो दुरूग के रहइया हरय। काली घलो दुरूग जिला के एक मरीज ठीक होके लौटे रिहीन। जेला मिलाके अब दुरूग जिला के नौ कोरोना संक्रमित मरीज म ले सात मरीज ठीक होगे हे। जिला म अब सिरिफ दू मरीज के इलाज एम्स रायपुर म चलत हे। छत्तीसगढ़ म वर्तमान म 10 कोरोना संक्रमित मरीज के इलाज चलत हे। प्रदेश म अब तक 59 कोरोना संक्रमित मरीज पाए गे हे। एमा ले 49 मरीज ल ठीक होय के बाद अस्पताल ले छुट्टी दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle सीजी एआईआर न्यूज अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आज मातृत्व दिवस हरय। ए मउका म प्रदेश म रिकिम-रिकिम के कार्यक्रम आयोजित करे जात हे। दुरूग म कॉफी विद मदर्स अभियान के तहत पुलिस के टीम ह वरिष्ठ पुलिस अधीक्षक अजय कुमार यादव के नेतृत्व म वृद्धा आश्रम म रहइया सियान माईलोगिन मन ले मिलके हालचाल जानिन अउ उंखर आशीर्वाद लीन। संगे संग कोरोना संक्रमण ले बांचे के महत्वपूर्ण सुझाव घलो दिन। एखर अलावा दुरूग पुलिस के जम्मो वरिष्ठ अधिकारी ह जिला म रहइया स्वास्थ्यकर्मी, एम्स म कार्यरत डॉक्टर अउ चिकित्साकर्मी के महतारी अउ अइसन सियान महतारी जेखर लइका लॉकडाउन के सेती अभी उखर संग नइ हे, उखर संग मिल के कॉफी पीन, उखर हालचाल घलो जानिन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मातृत्व दिवस म प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन। राज्यपाल ह किहिन कि मां प्रकृति के सबले अनमोल उपहार आय। ओमन ह लोगन ले आग्रह करिन कि जउन परिवार म मां बुजुर्ग अवस्था म हे, ओमन ले गोठबात करय, ओमन ल बाहिर निकलन झन दय, उखर संग समय बिताय अउ उखर स्वास्थ्य के विशेष ध्यान राखय। महासमुंद जिला के सिरपुर ला हेरिटेज सिटी बनाए के योजना हे। एला अंतर्राष्ट्रीय मानक के रूप म पर्यटन स्थल के रूप म विकसित करे बर 56 करोड़ रुपया के मास्टर प्लान तैयार करे गे हे। महासमुंद विधायक विनोद चंद्राकर ह बतइन कि सिरपुर के विकास बर राज्य सरकार ह विशेष क्षेत्र प्राधिकरण के गठन करे हे। एखर माध्यम ले सिरपुर अउ तीर तखार के क्षेत्र ला पुरातात्विक अउ पर्यटन दृष्टि ले विकसित करे जाही। ए सिलसिला म मुख्य सचिव आरपी मंडल, पर्यटन सचिव अन्बलगन पी अउ जिला कलेक्टर सुनील कुमार जैन ह काली सिरपुर के दउरा करके संभावित विकास कार्यक्रम के जानकारी लीन। ए मउका म श्री मंडल ह कहिन हे कि अवइया दिन म सिरपुर ला हेरिटेज सिटी बनाए जाए के काम शुरू कर दे जाही। दुरूग जिला म 500 अउ 200 के नोट रद्दा म मिले के मामला सामने आए हे। शहर के कादम्बरी नगर वार्ड क्रमांक 17 के तीर रद्दा ऊपर आज बिहनिया 500 के नौ अउ 200 के दू नोट रद्दा म दिखिस। तीर तखार के लोगन मन ह एखर सूचना तत्काल मोहन नगर थाना म दीन। मौका म पहुंचे पुलिस ह सबो नोट ला सैनिटाइजर करके झिल्ली म राखिन। नगर पुलिस अधीक्षक विवेक शुक्ला ह बतइन कि एखर ले लोगन ल डरे के जरूरत नइ हे। सावधानी राखत पुलिस ह ए नोट ल जांच बर राखिन। ओमन ह कहिन हे कि हो सकत हे कोनो मनखे के नोट ह गिर गे होही। उहें, श्री शुक्ला ह यहू कहिन हे कि जउन भी मनखे के ए नोट होही, ओमन ह अपन पहिचान बताके थाना म संपर्क कर सकत हे। भिलाई इस्पात संयंत्र के रेल स्ट्रक्चर मिल म बीते रथिया होय हादसा म एक झिन कर्मचारी घायल होगे। घायल कर्मचारी ल सेक्टर 9 अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी के मुताबिक, रेल स्ट्रक्चर मिल म सीटिंग एरिया म एक ठन क्रेन अचानक 18 फीट ऊपर ले नीचे गिर गे। एखर बाद ऑपरेटर क्रेन के केबिन म ही फंस गे। दमकल विभाग के टीम ह केबिन ल काट के ऑपरेटर ल बाहिर निकालिन। बीएसपी प्रबंधन के कहना हे कि क्रेन ऑपरेटर ल मामूली चोट आए हे। ए हादसा म लगभग 20 लाख रुपया के नुकसान होए हे। हादसा के जांच करे जात हे। बिलासपुर जिला के संबलपुर म आज सेप्टिक टैंक के सफाई के दौरान जहरीला गैस के रिसाव ले बाप बेटा के मौत होगे। राजनांदगांव के कन्हारगांव म आपसी विवाद के चलत एक झिन मनखे ह अपन बड़े भाई के हत्या कर दिन। हत्या के बाद घटना ल छुपाए बर आरोपी ह कोरोना संक्रमण के मौत के अफवाह फैला दिस। पुलिस ह जांच के बाद आरोपी ल गिरफ्तार कर ले हे। सूरजपुर जिला के धरमपुर पुरानी बस्ती म एक ठिन हाथी ह घर के दीवार ल गिरा दिस। ए घटना म घर म सुते मां बेटी घायल होगे, जउन मन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ बलौदाबाजार जिला म सरसीवा पुलिस ह मुखबरी के सूचना म अवैध रूप ले गुड़ाखू अउ तंबाकू के परिवहन करत दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले काली मंझनिया राज्य के मुख्यमंत्री मन ले गोठबात करही। राज्य सरकार ह आने राज्य म फंसे छत्तीसगढ़ के मजदूर, पढ़इया लइका अउ संकट म पड़े लोगन मन बर वापसी खातिर 11 स्पेशल ट्रेन चलाए के योजना बनाए हे। अउ एम्स रायपुर म भर्ती कोरोना संक्रमित छै अउ मरीज ल स्वस्थ होए के बाद आज अस्पताल ले छुट्टी दे दी गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।